कइसे गा, भात पंजा लिखस कि नहीं? मैं भात पंजा नहीं गा संगी, मैं रोज गारी खाथों। काबर कि मैं बेरोजगार हों भाई। ओही समस्या हमरो हे गा भाई। त ये हमर समस्या के समाधान कहाँ निकलही? त ये समस्या के ना भाई समाधान हमर मकसूदन गंवटिया ह बताही हमन ला। चला जाए ओकरे कुरी। चला त। मकसूदन। पा लगी गा गंवटिया। पा लगी गा गंवटिया। का हो गे रे बुतरू तुमन ला? न गा मखूरा, हम तो बेरोजगारी में मर जात हन, कइसे गा भाई? हाँ। अरे तुमन रे बुतरू कइसे अलकरहा गोठियात, आजकल इहाँ घर घर बेरोजगारी देत हे। राजा गाय ओनर नानी हो, एक दिन में मस्त पैसो पइहा, अउ प्लस दोपहर के भोजनो पइहा, डट के दबे के नरेटी के हाथ ला दवइहा, अउ का चाही बतावा तो? हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। इहाँ लंडा में खुद बेरोजगार हों, एमन ला का बेरोजगारी बताहूँ? अच्छा ठगत हे तेकर ले एमन ला। ए भोसड़ी के, तुमन ला का कुछ बतात हे रे? अरे भाई, अरे, अरे। मोर 500 ला 3 साल हो गे दे हवे। तुमन ला बेरोजगारी बतात। हाँ, हाँ। मारा रे ला, मोर 500 ला खे हे, हाँ। अरे। चप्पल ला लेके भागे, हमर पैसा हा तो कहीं से। मार डाला, मार डाला। ला मस्त गुरु ज्ञान देत रहे, मोला ला पेल के चले गे रे। आजकल कोकरो भलाई के जमानो नहीं हे रे, आजकल कोई ला गुरु ज्ञानो झिन दे। टूरा साले मन मोर चप्पलो लेके कहाँ चल दिन? कोन हे मोर चप्पल लेके?